ए दे, ये हरे जयमाला के एल्बम, सामने तरफ के कौन सा सन में होइस दिखत हे हमन ला। अउ ये तरफ के पूरा पीछे के पूरा परिवार के साथ में देख रहे हो आप मन ला। अब एला अच्छा से मैं आप ला एक करके संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के नए व्लॉग में आप मन के स्वागत हे। मैं हवं घर में, मोर हाथ में हे रे एल्बम। तो का के एल्बम हे, जैसे आप मन ह थंबनेल में देख रहे हव, तो बहुत दिन के आय हवय, एला खोल के आप मन ला देखात हवं मैं ह। देखा घर में, ये देख सकत हे एल्बम, सामने के झिल्ली खोल के देखात हवं। ए दे, ये हरे जयमाला के एल्बम, सामने तरफ के कौन सा सन में होइस दिखत हे हमन ला। अउ ये तरफ के पूरा पीछे के पूरा परिवार के साथ में देख रहे हो आप मन ला। अब एला अच्छा से मैं आप ला एक करके लाइन से देखात हवं। ये ह तो साल भर से ऊपर हो गए, 2022 के रिहिस हवय। ये ह 23 भी नहाक के जयमाला के चैत नवरात्र। अगर खोलत हवं अच्छा से, खोल के देखात हवं आप मन ला, ठीक है। ये बैक कैमरा से अभी सामने तो देख सकत हो, ये हरे स्टार्टिंग से जोत के बोहे ते वाला, ओकर बाद इस तरफ पीछे हवय हमर घर के जोत रूम। ओकर लाइन से देखात हवं, किस टाइप के बने हे एल्बम ह, तो बताओ कमेंट करके। जल्दी जल्दी देखात हवं संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। ये ह मोबाइल से खींचे वाला सीन हरे। ए तरफ पंडा बइगा मन रहिस, मन ह गाँव के हरे। घर में तो पंडा बाबू बैठे रहिस हवय। चलो मोबाइल से खींच रहना, तो हमन ला मेहा डलवा दे हवं। ए तरफ सेवक मन ह देख सकत हव, एती हवन हुमन के दिन से तैयार हवय, यानी कि फोटो ह लाइन गोल हे, ते नाम से खिड़की खोले हव त थोड़ा उजाला आवत हे तहन। लाइन ह रात कन के गोल हे, अभी तक आए नहीं है, 9 बज गए। जवारा के दिन, ठंडा के दिन यानी कि निकलिस हे, त देवता ने हूम जग जप दे के तैयार रहिस हे बोहे बर। सब परिवार मन ह जल्दी जल्दी देखात हवं, वीडियो लंबा मत होय करके। कैसे लगे कमेंट करके बताओ। 2022 के चैत नवरात्र हरे, ये सब निकल गए हे, निकाला जा धीरे धीरे। मोर चिन्हा जाथे यार, ए डहन अच्छा से नहीं दिखत होही। ये हमारे बड़े बाबू घर से निकल चुके हैं अब एमन ह। जल्दी जल्दी दिखात हवं कि वीडियो ज़्यादा लंबा मत होही के। आप सब ला जानकारी दे बर कि एल्बम आ चुके हे। वीडियो भी मोर पास हवे, लेकिन वीडियो का है तो लंबा हो जाथे। तालाब में पहुँचते वाला सीन है दे। अब निकालत हे, उतारत हे जोत मन ला तालाब मेरन। एदे ठंडा ठंडा सब करत हे, आरती वारती। देखे तालाब कतका भीड़ हवय। चार घर के जवारा निकले रहिस ओ दिन, हमर मारन वाला रहिस त चार घर के रहिस मारन वाला 2022 में हमर गांव में। ठंडा ठंडा करके घर आवत हे। खाली देख सकत हव, टोकनी भला धरे हे। घर आए के बाद एदे पूजा उजा होत हे। ए जगह मोर हवे, मोर फोटो ज्यादा नहीं है। एदे हमर घर दीदी मन ह भेंट वेंट करत हे। हो गए संगवारी, लास्ट दे। कैसा लगे कमेंट करके जरूर बताओ, छोटे बना हो। ए तरफ ये दे लास्ट, ये सामने वाला। कइसे लगे संगवारी हो, ये जंवारा के वीडियो रहिस हवय। अब शादी के वीडियो हे, मोर भाई के शादी होय ते वाला एल्बम हा, ओह ला आप ला दिखाहूँ। वो ह 3 साल पुराना हरे, दोनों एक साथ रहिस हवय, है ना। वो एल्बम हा अब्बड़ लेट हो गे रहिस हवय, हमर डाहर लेट हो गे रहिस हवय। अब काहे घरे के रहिस ना, तो हम छांटत नहीं रहेन, ज़्यादा बोलत नहीं रहे हन, ये पैसा नहीं दे रहे हवन। अभी फाइनल करे हन एला, तो दोनों ल एक साथ निकलवा हन, तो आप ला जंवारा के ला दिखा हवं। ओकर बाद शादी ला कमेंट करके बताहू, तो शादी के एल्बम ला भी मैं आप ला दिखाहूँ मैं, हाँ, कइसे तेला जल्दी बनाहूँ ओकरो वीडियो ला, ताकि आप मन ला मिल सके। कइसे दिखत रहेन ओ समय 3 साल पहले तेला। तो अभी के लिए विदा, मोला तो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो देखे बर आप सबके धन्यवाद।